न तो इतना पियो कर रहल घरवा जब पुआ बन जाए फगुआ के तो लइका खइए से आ एगो करिया अगर मीठा के पुआ आ जा बाए मारा मारी कहती है खाए खाती उहे दशा बार रहे तो ना भावे आ नइका तो जरलो पुआ पावे बपुआ रे ए चाचा अरे महादेव हो महादेव अरे बन करा के फांसी पे चढ़ा दे बबुआ रे यह अछत धान हरदी बटाता अरे धानवा में धानवा मिलाओ कवन धनवा उती महे आए समाधि में समाधि मिलाओ कवन समाधि उती महे हजामीन हरेंद्र भाई वो आई एगो हरदी बाधा तुरल तू हरदी पियर काहे हो गइल बा जी पियर हो गइल भाई कर मरद हरेंद्र ठाकुर छाप के पियर कर देल बा छाप के जोंडिस बना देल बा यह जब धान हरदी बटा जाला त दुल्हा के अछत मराला हरेंद्र ठाकुर वो तन सब कोई के अछत दे सब कोई के दे दो ऐसा हमार पटीदार सब बैठल दे तू लो तिल कहलू रहो ले ले चारों तरफ से आवे के चाहे सब कोई के देओ हजामिन गइल बाड़ी सब ले ली अच्छा हजामिन गइल बाड़ी सब ले ली अच्छा हजामिन अपना मर्दों के दे दी हो हंसती हम अपना मर्द के देख के कहते का बुढ़ऊ रिजाइन मारो न जे ज्वाइन करी उन्नखन लेते से कहतर जे हमरा के बे पूछ लेते काहे गइले है एले का नीचे उतर ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गणोरध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामि सहितं नमामि ओम शांति शांति हरि ओम शांति जब अछत मरा जाला तो दुल्हा के चुमाउन होला हरेंद्र ठाकुर वो कलसा हटाओ चुमाउन हुई ले जा मौगी के खियोले बनी ठीक है जी अस्थिर ध दे चुमाउन होके जाता ना रह दी अभी काम बाव कर बाबू करा जोरी लानाया जुरिया बाबू करा जोरी लानाया जुरिया रहो रुक जाए का नाम है बादल अच्छा अच्छा अरुआ के हम गोल लागता नहीं अरुआ ले जान ले ये डिजाइन के हिंदुस्तान में 21 भगवान अलग फार्मा रखले बा ई लेके हम कम से कम 21 जना के देख ले लो आई जेकरा घर के हुए
इनका माता पिता का हम गोड़ लागो। वाह अगर इनका परिवार के लोग कहतो के जे बेकार लड़का बा पागल बा, यही लड़का के वजह से परिवार में भोजन चलत हो। हाँ ये डिजाइन का लड़का जितना बड़े उस साक्षात महादेव होले। हाँ वो बैठा रही है हाँ लेकिन उनकरे भाग से गांव घर भर के लोग कमात रहे। हाँ गोड़ लागता नहीं बादल बाबू कौन का दी आय होई में के आही बादल कहिया बरस भई दादा होने चलो। ई परिवार होने के नहीं खे, ई जितना श्रोता सब आइल बा उमे के ना हो। हाँ हमनियो को रोज चीनी ले जे के रोगी कैसन हो। हाँ बबुआ बाबू करा जोरी लानाया जुरिया बाबू कर जोरी। अरे ई के हो पहले माई चुमे चले ली, याद शक्ति जगदम्बा है। ये दूल्हा के माने आद शक्ति है। हाँ हाँ चुमला बाबू करा जोरी लानाया जुरिया बाबू कर जोरी लानाया जुरिया। जगदम्बा की कर परा नाम हो अजुरिया सोहाग से भरी। माई चुमेले, बही चुमेले, चाची चुमेले, बुआ चुमेली, सभे चुमेला। को भाई बानी महादेव दू भाई बड़का भैया के का नाम हो? सबसे बड़ा तो हम ही हैं। रउआ से बढ़ के भाई गांव में बाकी ना बालू एक आदमी के नाम धरी रामपूजन भाई रामपूजन भाई। अब यही जरूर वाले देख यहाँ का है शिव पूजन बनल बाड़ी शिव पूजन। हाँ अब भाई है राम पूजन। वाह देखी तो है जाता रहा राम पूजन भैया। तो अब के कर नंबर बा एक और अरे दैया फेर छुमे चलली राम पूजन बहुना। दैया फेर छुमे चलली राम पूजन बहुना। ई तो दरौली से ना है ये के निकलल बिया जी। दुल्हा के भाभी आराम से चुमल तार दी ठीक बा ना तारा तया ही के ना चाही। का है जब जान तरु के लग झाड़ू दे बा कहीं यही पे रह जाए तो तोहरे में लोग लग जाए। राम पूजन का कहाँ बाने कहाँ बने जो ए जी नहीं वहाँ के हजाम भैया थोड़े बांस का पता ही तुरली ओ का होई मौसम बना दिल बा। इदैया फेर चुमे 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 ए वाह ए अरे वही पर काहे मार तरु है भौजी जानता काहे मारतनी का है ऐसे मारतनी कि सने गोफगर लइका में 3 गो चाहिए 3 गो। बाप रे बाप एकरा के अल्ट्रासाउंड कराएंगे। अच्छा हमरा बुझाता पाड़ा वाला तो नहीं के इदैया फेर चुमे चलली दुल्हा के भाभी एकर आंग डोले ला एकर पांग डोले ला एकर हा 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 एकर आंग डोले ला एकर पांग
और अभियन बाबू का भाई तिलक चढ़वा देने हाँ शादी के दिन दूसरा पंडित जी को बुला ले का है हम ना आया का है और दुल्हा का भाभी भी आ अच्छा हमार शंख फोड़ दे और बताई एहू ले नीमन चटनी होला ना तई पुदीना का हो गई हाँ और वो हंसई के बा मजे नहीं लेबे के बा हाँ। त गंदा से मजा काई ले रसगुल्ला खा के मजा नहीं हाँ हैं रसगुल्ला खा के हजामिन तू चुम लो हरेंद्र भाई इदैया अरे बसमती धनवा कचौरा रे माई बसमती धनवा कचौरा रे माई हरेंद्र भाई को कछु में जानी दी है रे माई हरेंद्र भाई को कछु में जानी दी है रे माई इहो अपना भाई से छुआइल बिया रे माई इहो अपना भाई से छुआइल बिया रे माई छुआए के छुआई बिया न होइले नहीं करे माई छुआए के छुआई बिया न होइले नहीं करे माई छुआला पर भोक भोक बासा बिया रे माई छुआला पर भोक भोक बासा बिया रे माई हजामिन खइबू ना पियबू त मोटाइबू का ठकुराइन खइबू ना पियबू त मोटाइबू कइसे हरेंद्र भाई के तोन पर लोटाइबू कइसे मार मार दू तीन आली ए मार जय हरेंद्र भाई का हो तार हम कौन खेत जोतले अरे बाप रे का भाई अरे पेड़ुरी चढ़े लगो का भाई अभी अपना हम बबुआ के शादी ना करती अभी क दिन के उम्र में हाँ अभी तक फरवरी में हमार बाबू IIT ककैनी लेकिन ही तना ना तबाह कइले से मजबूरन हमरा सकरे के पर गइल हाँ न त ई बैसाख आई त 11 वर्ष के उम्र में हुई हाँ लेकिन जाई चाचा अब राउर और दुआई बढ़ गई एक रह के बाद में ताकि फोटो खिंचाता अब रउआ ठेपे ले नहीं खी हाँ विश्व के कोनो देश नहीं के जहाँ बिहारी हो खस ई चेहरा ना लौकत हो के हाँ या का हमरा मोबाइल पे चल के देखी कहाँ रनिया लो मार गणेश पूजाई अरे बाबू कहाँ रहे मार ओम हे महादेव निरोग हमरा बाबू लोग रखी निरोग रखी देखिए सबे छोट भाई हो प्रेमी सबे हो प्रेम करेला बबुआ लोग आके गणेश पूजाई में 600 रुपया दे के और बाबू लोग धन धन करनी रे बस सबके हार्दिक स्वागत करता है हार्दिक स्वागत करता है और चेहरा दुनिया के कोनो कोना ने के जहां बा हमरा मोबाइल पे चल के देखी एको गो अरब के लोग ने के जनो पर भीरल लिखे आ जबले हम गाई ले तले जितना बिहारी विदेश में बड़े वो देखते रहे ले मानू एक दिन विदेश से एक आदमी फोन कर कि बाबा तनी मोबाइल चालू रखे हम कहते 2-2 बजे रात ले हम चालू रखी तो कहते रे बाबा जानता नहीं ड्यूटिया से आइले सरौआ के देख लीले सर जब प्रोग्राम वन तो हमनी के बड़ी सकून होला कि है हमार भाषावा हो हाँ उतने सामने के बोध हो जाला बैठा के फोटो खिंचवा दी हजामिन के संगे ए हजामिन ना लोग के शौक बना है एगो बैठ के फोटो दे दो इहो फोटो हुआ जाओ
जितना लो विदेश में देखा था भैया लो आशीर्वाद दे। हाथ हम धरा दे घबराई जो ना आगे बढ़े ना दी हमरा के। अरे वो हाथ के फिर में बानी 6 महीने के बाद बधाई बाजी। अरे वही पर में बानी काली देखो चली। चली हमार बाबू अपन त्रिशूल उठाई देवता वाला घर में चली। अरे हमार बाबू अरे दुल्हनिया के बड़ा मेहनत पड़ी लगी लेके उठावे के पड़ी बबुआ रे बनौरी की आइल बा देखो देखो अतौ ना बतिया वाला एने आई हेजिया का हमरा लगे बढ़ जाए आ धीरे धीरे राव नेक होई। अरे वो शिव चर्चा भी सुन ले और वो रोल भी हो जाए। तिल करू लो बढ़ जाए तिल करू लो हाँ बढ़ जाए। और लो भोजन करके गाँव में जाए कि बिछावना उछावना करा दी ना पहले भोजन कराई भोजन करे लो पर पैखाना हो गइल बा कुला गलाली हो गइल बा तब तक खाइयो ले ले हो कब लो माने कि मर मैदान ओनिए को लेनी लो कुला गलाली होइए को लेता अपन को के उठा के खा लेला ए में हरानी के कौन काम बाजी हां लाइन लगा के बैठी पुड़ी दे दी पुड़ी दे दी पुड़ी दे दी एगो गरम पुड़ी दे दी दे दी असली खाए ला पोजीशन में ये बाड़े हजामिन अच्छा रुको ले पुड़ी खाई लो दे दी इहे गो पुड़ी बाजे कहियो आज ले पेट में गलबे ना कर अमर पुड़ी है दुल्हा अमर बाड़े अमर जिलेबी दे दी जिलेबी दे दी सरल मैदानी के हो पूरा वैरायटी में बनल बनी घबरा के रह के प्रेम से खाए के बाद शिमला मिर्चा का भरुआ दे दी शिमला मिर्चा का भरुआ दे दी शिमला मिर्चा का भरुआ दे दी कटहर के कोफ्ता दे दी कटहर के कोफ्ता दे दी कटहर के कोफ्ता दे दी जटहवा पापड़ जटहवा पापड़ दे दी गैस फ्री पापड़ दे दी जितना पेट में गैस होई दे दी सारा जाटा में बांध के बहरी लेके आ जाई दे दी खिया के मुआ दी तरल के मुरई मुरई चली दे दी चली सलाद में के चुकंदर सलाद के चुकंदर दे दी मामूली वैरायटी बा आई देखी हाँ रोल दे दी रोल दे दी वेजिटेबल रोल दे दी पाव रोटी दे दी पाव रोटी दे दी पैर रोटी दे दी चॉकलेट दे दी चॉकलेट दे दी चॉकलेट दे दी तल के मुआ दे खिया के फोफिया मिठाई दे दी फोफिया मिठाई वो हमारा के दे दी बाबू सट डाउन हो जाए खरी का दे दी अरे ये कौन खोर का है एक बेर में क्लीन कर दी जहाँ ले तार भात पहुँचल हुई ओजी जाई अब वो इज्जत से बात को के आई हाँ जी अरे नचनिया आए ए हजामीन हाँ लॉलीपॉप यही जी औरत तो गोपाल गाड़ी का बोला चाचा अरे ऊंची ऊंची कोठावा उठाइए परमारसिया कोठावा उठाइए
राम के भजो वही फुलवारिया में अली तिल करू बहू अब तूर ली राउर फूला के नावा हाय सिया राम के भजो अब तूर ली राउर फूला के नावा हाय सिया राम के भजो धावाला धूपाला ऐनी परमार सिया अब हम तूरब तहरो फूला के नावा हाय सिया राम के काहे नइले हमर दे ई कितना निमन लागेला चाचा उ सबे हमरा माई बेटी बैठल बा सबे हमारा परिवार के लोग हो माता बहन रहुएलो से एगो निवेदन करतनी का जौन हमनी के माई या गाँव तरलै सन उहे रहुओ लो गाई खाली ब्यासल में एगो दोष नहीं के रहुओ लो में एगो दोष बा रोलो पुरन के गरिया गाई निमन लागेला ए लइकिन के कहला में नहीं के पड़े के इ त कापी पर लिख के अंग्रेजी गाँव तरी सन तुम तारा रा रा समधी मार दिया छारा नहीं के गावे के आ दूगो काम रहुएलो से कह देता नहीं सुधार ले आई खाली ब्यास में कमी नहीं के हमनियों में कमी बा एक तो गोपालगारी बढ़िया गाई आ दूसरे में जावना मटिकोड़ में बियाह में है डंका बजाओ तरसन ओ में रहुलो परेशान कर मत जाई मत जाई उ इज्जत से खिलवाड़ कर तरसन पहले के लोग कहे चाचा ये फलानवा के इज्जत का डंका बाज गई आज देखी चाचा का हमने के सोच बा रुपया दे के डंका बजवाओ तनी सन बताई ये मटिकोर में आ जाई हलो अब बारात ले हमरा इज्जत का डंका बजा के चल जाई पहले भी डंका बाजे बढ़ाओ ना यरवा एतिया में पहले भी डंका बाजे तब पहला डंका कब बाजे साल में 2 बेर तजिया के मेला में आ महावीरी अखाड़ा में ई बियाह में डंका बजा लगे जरूरत उ महाभारत हो डग डगा डग डग डगा डग धर लो आ पकड़ लो आ बेटिया का उजार दो ए सरवलो संवेदन बा जे भी डंका बांधता उनका नाम मटिकोर में जाई आ ना उनका परछावन में जाई कहीं जे बैंड बनबा तब जाए अगर नैका बने के छोड़ दे सादा में जाए गावते आए और न त लागो तरह से बजावे महमूद भन बैठ होई जोहर तक के मुआ दे लागत बाजे लागत से रोड पर प्रदर्शनी करे रे यार बा कितना मेहनत पड़ता तेरा माइकवा पर तेरा मशीनियर स्ट्रेंजर के चेंजर हो कंपनी स्ट्रेंजर ने हो लागत बाजे चाचा इहुल में कमी बा लागत से बजावे ई कोनी के लागत से रोड पर डग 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 लागत डग डग बाजे आ लइका लो रउओ लो के जिम्मेवारी बा जहां भी डीजे बाजा बाजता मत ना चिलो उ डीजे काहे के बजाओ तर से पता बा काहे ये हमने के बाप माई मर जाओ बाप माई मर जाओ लइका लो मजा लेता ठीक छो अब बूढ़वा लो छाती पर हाथ धले बा बाबू एक गिलास पानी ले आओ ई का बजाओ तर सरे का बजाओ तर सो ये तो का बजाओ तर सो ये नो आज का डीजे हो डीजे हमरा जाए के बीजे ले आओ तर सो अब लागत बाजे लगत छाती पे हाथ धरे 3 बार बोलले रहनी है ठीक है
ओके ओके ले चल फूके ओके ओके ले चल फूके ओके इतना खानदान हमार बैठे बढ़ते हमरा के जिंदे फूक दबो सो एगो लाठी ले आई तो यही जो बात अब तारल में कमी का निकलल ह का ओके ओके रही फोन के उ करता त पहले का बोले के बा का प्रणाम भैया प्रणाम चाचा चाची ठीक बानी नु भैया ठीक बानी नु तो लइकवा कहता से फोनवा लेते लेते गुड मॉर्निंग पहले पता लगल जे उनकर का समाचार बा गुड मॉर्निंग डायरेक्ट बोल देलो आ का जान उनकर वही बेरा पाड़ा मुगल बा तो उनकर मॉर्निंग गुड बा ना ये भौंस लगते नहीं खे हाँ पहले दुख सुख पूछा जे का स्थिति बा हाँ समाचार का बा हाँ गुड मॉर्निंग गुड नाइट कहले बड़ा उनकर माई मर गइल बाड़ी हाँ हैं हाँ इहे जाने का पड़ेला आ यही के टेप करे के पड़ी हाँ अब हम जौन को है तौने करे के पड़ी आई बबुआ हाँ यही से सीडिया में गोले रहनी हम आर वो लोग के कृपा से हमरा मुंह से केंगा निकल गइल अपना छापरा सिवान गोपालगंज के छोड़ी जाओना जिला में हमने के भोजपुरी नई है ओ जी के गोपालगारी दूसरे भाषा में बा आ ओहू जी राउर बेटा जौन खड़ा बना ये ऐसा कुछ महादेव मुंह से निकाल देले आज ओहू जी के लोग हमर गीतिया गावेला जबकि वैशाली में मुजफ्फरपुर में समस्तीपुर में सीतामढ़ी में शिवहर में मधुबनी में दरभंगा में उन्हें के लोग ई भाषा के गाड़ी ना गावे लेकिन एगो गा देनी तो सब जगह ही गरिया होला प्रणाम भैया हाँ हाँ बियाह के गीत गाए देखिए तो चाचा के सोच कितना बढ़िया बा कि बियाहवे के गीत हमरा चाहिए हाँ रउआ गवाओ तनी बियाह के गीत तुहे सुनी जे बाल बच्चा जन्मौले बा हाँ अब एकरा बाल बच्चा से मतलब नहीं ओकरा का मतलब बा हाँ यही से सीडिया में गोले रहनी अरे रीमा झीमा देवा बारिश रीमा झीमा देवा बारिश गइले बाबा आंगना में लाग गई काई रे मना धीरे रे धीरे बाबा आंगना में लाग गई काई रे मना धीरे धीरे पानी भर चलली रे चलली हाजामिन भाई बो तले लातावा गोइले बिछा हरेंद्र भाई विजेंद्र भाई राशि एक के बा मरद का